श्री बाला त्रिपुरसुन्दरी अष्टोत्तरशतनामावली ॐ कल्याण्यै नमः ॐ त्रिपुरायै नमः ॐ बालायै नमः ॐ मायायै नमः ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ सुन्दर्यै नमः ॐ सौभाग्यवत्यै नमः ॐ क्लिङ्कार्यै नमः ॐ सर्वमङ्गलाय नमः ॐ हरिङ्कार्यै नमः ॐ स्कन्दजनन्यै नमः ॐ परायै नमः ॐ पञ्चदथाक्षर्यै नमः ඕ ්‍රයිෝකය නමහ ඕම් මොහින්යයි නමහ ඕම් සර්ේශය නමහා ඕම් සර්ව රූපණන්නේී නමහ ඕ සර්ව සංශෝ පිනයි නමහ ඕම් පූර්ණායන්නම ඕ නව මුද්‍රේශ්වරියයි නමහ ඕම් ශිවයි නමහ ම් අසංග කුසුමාක් කියනමහ ඕම් අනංග භුහමනේශ්වරී නමහ ඕම් නිත්‍යයක් ලින්නා නමහා ඕ නතෝත් භවේ නමහ ඕම් මොහිනේ නමහ ඕම් පරමාණදායි නමහ ඕම් කාමේශය නමහා ම්. නේ නම ම් කලායි නමහ ඕම් කලාවයේ නම ඕම් භගවත්යේ නමහ ඕම් පත්මරාගින්නේ නමහ ඕම් කිරී ට න්නේේ නමහ ඕම් සෞගන් දි න්නේේ නමහ ම් සරිදවේයේ නමහ ඕම් මන්තරි න්නේ නමහ ඕම්මන්ත්‍ර රූපින් න්නේයේ නමහ ඕම් තත්වත් ත්‍රයායි නමහ ඕම් ත්ව මයායිනම ඕම් සිද්ායිනම ඕම් ්‍රිප්‍රවාසින් නේනම ම් ශ්‍රීමත්තියේ නමහ ඕම හා දේවියනම ඕම් කාරි නනමහ ඕම් පදවතයිනම ඕම් කයිවල්්‍ය ේකයිනම ඕම් වශි නනම ඕම් සර්වේශයනම ඕම් සර්වමාතෘගේේනම ඕම් විශ්ුස්වරපනමහ ඕම් දෙේව මාත්තනම ඕ සස් සම්පත්ත ප්‍රදායිනනමහ ඕම් ආධාරේනම ඕම් හිතේ නම ඕම් ස්වාතිෂ්ඨාන චක්‍රයිනම ම් සමානම සමාශයයිනම ඕම් අග්නායි නම ඕෝම් පත්මාසනසී නොය නම ඕ ශුද්දායනම ඕම් සතල ෝගින් නේනමහ ඕම් සම්ස්ථායිනම ඔම් අස්්ට ත්‍රෂම් කිය නහා ඕම් කලා මෝතේනම ඕම් සුම් නේනම ඕම් චරුමධ්‍යමේනමහ ඕම් යෝගිෂවරේනම ඕම් මුනිමොක්්‍ය දේයි නේනම ඕම් පර බ්‍ර්මිණේ නමහා ම් स्वस्वरूपिणे नमः ॐ चतुर्भुजे नमः ॐ चन्द्रचूडे नमः ॐ पुराणिने नमः ॐ आगमरूपिणे नमः ॐ ॐकारिणे नमः ॐ महाविद्ये नमः ॐ महाप्रणविने नमः ॐ प्रणवतन्त्ररूपिणे नमः ॐ भूतैश्वर्यै नमः भूतमये नमः ॐ पञ्चादस्वर्णरूपिणे नमः षोडश्यै नमो महाभूतेश्यै नमः कामाक्षै नमो धरमातृके नमः ओम् आधारशक्त्यै नमः तरुणे नमो लक्ष्मै नमो त्रिपुरभैरव्यै नमो त्रिकोणमध्यमे नमो त्रिदशायै नमो नमः नमो नवकोणपुरवासिने नमो बिन्दुस्तरसंस्थिते नमो अघोरमन्त्रिमन्त्रितपदभामिने नमो भावरूपिणे नमो सङ्कर्षिणे नमो धात्रै नमो कात्यायन्यै नमं शिवान्यै सुलभे नमो दुर्लभे नमो शास्त्यै नमो शिखण्ठिन्यै नमो शिखरिणे नमो पदाराध्यायै नमो श्रीपादुके नमः श्रीचक्रसंचारिणे नमो श्रीत्रिपुरे त्रिपुराम्बिके नमो बालालीलाविनोदिने नमो महात्रिपुरे श्रीभवानी नमो शिवाशिवशक्त्यात्मिके नमः श्रीबालात्रिपुरसुन्दरी अष्टोत्तरशतनामावलिः सम्पूर्णः